कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा, कनिहा मा मोर करधन अउ, कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर। कनिहा मा मोर करधन, कनिहा मा मोर करधन, कनिहा मा मोर करधन, कनिहा मा मोर करधन, कनिहा मा मोर करधन। अरे यार, कनिहा म करधन, कनिहा म करधन, अतके तार लाइक हे टूरी मन के, अउ अतकी तार वीडियो। महू बनाथों साले ल, कम से कम 20-30 लाइक तो जाहीच। हाँ, चलो साले ल। कनिहा म तोर करधन। अरे यार, मोर बाल आज एकदम खतरा हो जात हे भाई। कनिहा म करधन ट्रेंडिंग सॉन्ग में वीडियो बनाना हे भाई मोला। का पता वायरल हो जाए, 60-70 लाइक चल दे। हाँ भाई, जल्दी बनाथों साले, लेट हो जाहूँ। लेकिन मैं तो अतनी तार वीडियो बने भाई, मैं असने बना रहा तो कौन लाइक करही? कुछ तो अलग करना पड़ही। हाँ, थोड़ा तो अलग करना चाहिए। स्टेप बनाओ भाई। ये। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर। साला पब्लिक ज्यादा हो जात हे भाई, अंते जगह वीडियो बना। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर। अबे यार, साले। साले ला घर खोल, डांड़ छत, ओन्हा कोन्हा, कच्चू में चैन नहीं आदमी मन ला। तेकर ले जात हूँ साले जंगल में जाके वीडियो बना। हाँ, नहीं ठीक रही। ये जगह एकदम सही है साले ला वीडियो बनाए में। ये खार बियार जंगल में कोन आही रे, देखथों अब एक नंबर वीडियो बना है, आज तो वायरल करीच के रहना है। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर। अबे यार। कनिहा मा मोर करधन अउ पाँव में सांटी हो। अरे, अरे, का करत हस बे? अबे, अबे, का करत हस? साले कनिहा में तीना के चड्डी अउ पाँव में रिलैक्सो के चप्पल पिन के मोर कन हुसरी मारत हस। कहाँ हे करधन अउ सांटी रे? अरे यार, वायरल गाना है यार, तो दिन भर कान में सुनात हे तो मुंह निकल गे। मोर कना फालतू बात मत कर, चल निकल एकर ले। मार मार बे सारे। मार मार बे सारे। मार। साले मेर बैठे बैठे देखत हस, छोड़ाना है नहीं, WWE के मैच चलत हे। मैच चलत हे रे। मैच चलत हे रे। मार, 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 मार। कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी मोर। कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी मोर। पहले गोटी माटी ले बिंदा रे बेड़ी। बता तो भात मोकर गोटी माटी मिल गिस ना, तो ईज कुटनी में कूट दहा तोला। बड़ गाना गात हे, कनिहा म मोर करधन। कनिहा में गेरवा ल बांध के घिल्ला दहा अउ गोटी माटी मिल जाही त। डोकरी ह तो ना निपोर, कब गाना तक ढंग से गान देनी। बिना तो कहूँ दिन नहीं ना गोटी ला चाप के ना भोगली हो जाती तो बंदा थे। कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी मोर। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।